हेलो बेबी, कैसे सब लोग बेबी? बेबी कलर्स नेम। ये ब्लैक कलर, ये लाइट पिंक कलर, ये रेड कलर, ये ग्रीन कलर, ये ब्लू कलर। बच्चों नंबर काउंटिंग सीखेंगे। नंबर काउंटिंग 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 black color 1 2 3 4 5 red color 6 7 8 9 10 light pink color 11 12 13 14 15 green color 1 2 3 4 5 blue color 6 7 8 9 10 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 बच्चों वीडियो लाइक एंड सब्सक्राइब प्लीज। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। टाटा।